हॅलो फ्रेंड्स, शंकरपळजी आमच्या गोंया खातीर पर्वरी देव खापरेश्वराचे देवूळ नॅशनल हायवे खातीर संकटान आसा। सरकार ते देवूळ थंयच्यान काडपाक सोदता। जो वडाचे झाड आहा ते झाडूय ते मारपाक सोदता। हेचेर लोकांनी आपलो निशेध केला। थोडे लोक दिल्ली वचून सुद्धा नितीन गडकरीजी मेळोन येयले, तरी पूण कांय आमकां जाय तशें जावंक ना। काल सुद्धा नितीन गडकरीजी गोंयान येयले तेन्ना सुद्धा एका पत्रकारान तांकां प्रश्न केलो, पूण उत्तर दिवपाक तेंच्यांनी नकार दिलो। आयज हांवें एक बरीशी बारीक कविता बरयल्या। म्हाजी कविता ही हांव कवितेच्या मार्फत जनजागृती करपाक सोदता, जेणे करून लोक भायर सरपाक जाय आनी ते झाड वाचोवपाचो प्रयत्न करपाक जाय। आयच्या कवितेचें नांव जावन आसा मारता निमणो उलो। मारता निमणो उलो। रस्तो देव खापरेश्वराच्या देवळा कडेन पावलो। आपली जागा वाचयली, वड वाचोवपाक आमदार फाटीं सरलो। सीएम आमचो वोगी रावलो, होच तो सीएम देवळां वाचयतलो म्हणटालो। होच तो सीएम देवळां वाचयतलो म्हणटालो। गडकरी पर्वरी येयलो, शोरुमाचें उद्घाटन करून गेलो। लोकांनी तेका वडा कडेन येवपाचो आग्रह केलो। आमंत्रण नकारून गेलो, आमंत्रण नकारून गेलो। खूब लोकांनी आपले परीन प्रयत्न केलो। खूब लोकांनी आपले परीन प्रयत्न केलो। झाडा खातीर थोडो लोक दिल्ली सुद्धा गेलो। श्रीपाद नायकाक घेवन गडकरीक सुद्धा मेळ्ळो, पूण तेंचो प्रयत्न फेल जालो। पयलीं गडकरीन शब्द दिलो, मागीर नेगार गेलो। पयलीं गडकरीन शब्द दिलो, मागीर नेगार गेलो। जे कोणी हे राजकारण देवा वांगडा केलां तेका परिणाम भोगचो पडटलो। तो कर्माची फळां हांगाच भोगतलो। तोच देव खापरेश्वर तेका पळोवन घेतलो। आपले सत्व कितें तें दाखयतलो। धर्माच्या नांवान राजकारण करतात। आपल्या फायद्या खातीर देवाक सुद्धा फटयतात। इलेक्शनां जिखपाक त्याच देवा कडेन येतात। जिखतकूच त्याच देवाची देवळां मोडपाक सोदतात। लोक जर भायर सरलोलो हो प्रश्न सुट्टलो आसलो। वोट आमचो वाचतलो आसलो। डेमोक्रेसीन आमकां हक्का खातीर झगडपाक अधिकार दिल्लो, पूण आमचो लोक राजकारण्यांक भियालो। हेचे वयल्यान कळटा धर्म राखपाची आमी नाटकां करता। राजकारणी आमकां नाचयता तशें आमी नाचता। धर्मरक्षणाच्या नांवान ते आमकां फटयता। तांकां जाय तेन्ना हिंदू खतरे में है म्हणटा। रस्तो देवळाच्या दारान पावलो। मारता हांव निमणो उलो। आमचो एकवट जालो जाल्यार राष्ट्रोळ्याचो वड वाचतलो। देव राष्ट्रोळ्याचो वड वाचतलो। जागेकार आमकां बरो आशिर्वाद दितलो। देव बोडगेश्वरूय तुमकां पावतलो। देव खापरेश्वरूय तुमकां पावतलो। देव आजोबाय तुमकां पावतलो। सगळो देव तुमकां पावतलो। फक्त आमचो एकवट जाय। मारता निमणो उलो। थँक्यू।